जौन अपना माई बाप खातिर अपन जीवन कुर्बान कर दिहले। सुमिरन में कहनी हनु कि भगवान पुत्र देश तो सर्वन जैसा, बेटा होखे तो सर्वन जैसा, ना भाई होखे तो भरत जैसा। ए पे ध्यान ना देले हम किंग और नाचो तनी ई इनका लौक गल काहे खातिर हमरे बतिया साल भर से लेकर ढोआ तर की नचनिया के बरना ठिलल से लोग खुश नहीं तो तारा डिकी हिलाल से लोग खुश। अरे मर्द तने हिंदू 2.5 साल पहले हम कहले रहे, अब लगातार तू ढोए बात तहार थोड़े हो, आई बात हमारो ना हो, नहीं तहार हो ना हमारा। क्रिया खाए का अगर तहार हुई तो 1000 रुपया दे दे, ओरिजिनल क्रिया खा। कहीं से सुनिए के कहता रह तो बोना मत हमरा लेना तो पोल खोल दे तार दिक्कत हो जाए, दिक्कत हो जाए तार पोल खोलने की दिक्कत हो जाए। कहानी पावो प्रभु श्री रामचंद्र के ना वही जा जहां बार वही जा उतार के रथ से सुमंत जी उतार के अयोध्या में प्रस्थान किले बाड़े। घोड़ा के टांग की आवाज राजा दशरथ के कान में सुनाई तो उनका बुझाइल की लागत कि हमार बबुआ राम आ का गइले। चल करो तरे राम लक्ष्मण सीता कोई नहीं के बोलो, सुमंत के बोलौले राजा दशरथ जी कहले कि राम ना आइले तना लखन तना सीता तना कोई ना आइल तना कोई ना आइल। अब उहे जान जाई जे कि रानी कौशल्या के बोलौले राजा दशरथ आ कहले कि रानी कुछ हमरा याद पड़ता। जौन बेरी हम वन में शिकार खेलत रही वही बेरी के बात आज हमरा ऐसा कहे दून त लागता कहे दूनी अरे रनिया अरे हमारो स्वामीनाथ का प्राण प्रिय रो कौन आनर के बात करतानी हम अनहरु के बात करतानी। जनबेरी हम वन में शिकार खेलत रहनी आ वही बेरी के बात है पता ना कौन लड़का सरोवर में पानी के तलाश में पहुंचल दोसर के ये श्रवण कुमार अपना अंधा माई बाप के कांवर पर बैठा के तीर्थ यात्रा करावे खातिर निकल रहले ताले पीछे जंगलवा में पियास लागल श्रवण के माई के ता श्रवण के माई के नाम रहे चंद्रकाला, बाबूजी के नाम रहे उद्धान ऋषि। तो श्रवण के माई कहतारी श्रवण से कि रे बेटवा पियास लागल बा पानी ना पियाई। दोनों आंख से अंधा अंधी रहे लोग श्रवण कुमार के माई बाबू लौकत ना रहे कांवर पर बैठा के तीर्थ यात्रा कइले करे खातिर निकलल बड़ताले बीचे जंगल में पियास लागल। श्रवण के माई कहतारी बेटा बेटा अरे बेटा हो तनी पानी पिया बेटा हो तनी पानी पिया कमंडल जल टंगले रहले श्रवण कुमार माई बाप के नीचे उतार के रख देले आ कमंडल लेके चल देले पानी के तलाश में के आखिर पानी बा कहां
तो एगो सरोवर बनावर है जहाँ पानी भरल जाला वही जगह तो उस सरोवर के 2 गो घाट रहे कौन कौन घाट एगो घाट बनावर है पशु पक्षी सबके पानी पिए खातिर आ एगो घाट बनावर है मनुष्य के पानी पिए खातिर। तो श्रवण कुमार अनजान व्यक्ति रहले इनका जानकारी ना रहे कि कौन पशु पक्षी के घाट हो और कौन मनुष्य के घाट हो। तो मनुष्य वाला घाटों पर ना जाके श्रवण कुमार पशु पक्षी वाला घाटों पर चल गई। आज जैसे कमंडल डूबैले तो पानी में कोई बर्तन डुबाई तो भलभलाहट के आवाज आवेला नु तो भलभलाहट के आवाज निकलल आ उ आवाज सुनाइल राजा दशरथ के कान में। वही जंगलों में राजा दशरथ शिकार खेलत रहे। जब भलभलाहट के आवाज सुनाइल तो राजा दशरथ के बुझाइल कि हो ना हो ई पानी कोनो पशुए पक्षी पियता। अभी कैले का शिकार करे के इनका आदत रहे नु तुरंत तरकस से बाण खींचल धनुष पर बोझ के शब्द वेदी बाण के प्रयोग कर दिलिए। बाण जाके श्रवण कुमार के सीना में लगल। शब्द वेदी बाण का हो शब्द वेदी बाण के उ नियम हो कि कतही से रहुआ मारब नु आ जहां से आवाज आयल बा शब्द निकलल बा ध्वनि जहां से निकलल बा वही जे जाके अटैक करी। तो श्रवण कुमार के शब्द वेदी बाण जब धनुष पर बोझ के मरले राजा दशरथ जी सीना में बाण लागल आ जब सीना में बाण लागल तो हाय राम कह के श्रवण कुमार वही जा गिर गेले। हाय राम के आवाज सुनाइल के करा राजा दशरथ के करा। राजा दशरथ तर पर आइले जाके देखत रे आई रे दादा ई तो हम अपने हाथ से मनुष्य के हत्या कर देनी। पूछत रे बबुआ तहार नाम का है? श्रवण कुमार कहले कि हमार नाम श्रवण है। तो ये जंगल में तू का करे खातिर आयल रह? तो हे महाराज हमार माई बाबू अंधा अंधी बालो ओ लोग के जिए के सहारा हम ही रहनी है। हमारा माई के बीच जंगल में प्यास लागल है तो हम सोचनी है कि पानी ले जाके अपना माई के पियाई। आ जैसे कमंडल डुबैनी है तले उड़बाना के हमरा सीना में लागल है। अब तो ये श्रवण के प्राण बाँची उची ना लेकिन रउआ से एके गो रिक्वेस्ट बा कि हमार माई पानी बिना बीच जंगल में तरपती है। पानी ले जाके हमरा माई के जरूर पिया दिए राजा। लेकिन को अभी ना राजा जी मेरे मरने के बाद राजा जी मेरे मरने के बाद जरा कष्ट उठा लेना। राजा जी मेरे मरने के बाद राजा जी मेरे मरने के बाद जरा कष्ट उठा लेना। माता पिता मेरे आरे अंधा अंधी उनको पानी पिला देना। पानी पिलाने के बाद राजा पानी पिलाने पानी पिलाने पानी पिलाने पानी पिलाने पानी पिलाने के बाद ए राजा पानी पिलाने के बाद ए राजा सारा भेद बता देना। अतना कह के आ श्रवण कुमार अपन प्राण त्याग दिले। माई के सेवा खातिर पानी भरे गए जान गंवा दे। माई तो पानी बिना तरपत तारी बीच जंगलवा में लेकिन श्रवण कहले रहले कि हमरा माई बाबू के पानी पिया दी। अब राजा दशरथ कमंडल के पनिया लेके जाता रे कहां जहां श्रवण के माई पानी खातिर अपना बेटा के इंतजार करत तरी तहां तांधान तेज न होला लोग धमक से बुझे लोग कोई आवता चाहे जाता तो धरती पर धमक भल तो श्रवण के माई के बुझल की लागता कि हमर बेटा पानी लेके आ गया। अब एने से चालू कर तारी बेटा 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 ए बेटा तू बोलत काहे नहीं काहे? और राजा दशरथ के डर के मारे शरीर थर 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 कांपता।
कि अब हम जवाब दी तो का दी अतल श्रवण के माइयों ने से कहतरी बेटा श्रवण बेटा श्रवण बोलो श्रवण बारे की बोलो जब ना बोल ले राजा दशरथ तब श्रवण के माई कहलियो तू क्या हवा ना बोल बता के ही हम शराब जब शराब के नाम राजा दशरथ सुनले थर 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 कांपता रे बिलखता रे रोता रे आ कहता रे अयोध्या नगरिया हमरो अरे घरवा दुआरा दशरथ जी बाटे हमरो हरे नाम हो श्रवण के माई कहली कि दशरथ हमार बेटा श्रवण कहाँ बा कहता रे कि खेलते शिकारवा रे बहिना अरे जान हो जब अतना बात श्रवण के माई कहली कि खेलते शिकारवा ये बहिना तारा बबुआ के ले रे लिहनी जान हो छाती में मुका मार के श्रवण के माई गिरो तरी हुई जंगलवा में एक कहली चिल्ला तरी को तरी काहे प्रभु ए अंधांधी के जिए के सहारा एगो बेटा रहे हो तारा से देखल लागली हो छीन ले छाती में मुका मार के गिरल बड़ी बड़ा सुंदर कवि एगो गाना लिखल के कि जा देखी तब पुरस्कार प्रशंसा जोगिंदर पासवान जी उप मुखिया शीतलपुर से 101 रुपया का पुरस्कार हमरा के दिहल बनी मुखिया जी के बार बार प्रणाम करब। अच्छा गुरुचरण पासवान जी अपना चाची जी के आत्मा के शांति खातिर 51 रुपया का पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन। बचवा रे बचवा कहली कि जाओ जे तरे आज हम पुत्र के वियोग में तरप के मर रहल बानी एगो समय आई राजा दशरथ की तू अपने पुत्र के वियोग में तरप के मर जाइबा। राजा दशरथ के ओ घड़ी तीसरा पन बीत गए रहे, चौथा पन चलत रहे, एको गो लइका ना रहे, एगो लइका ना रहे, संतान खातिर तो तरस गए रहले, ना राम रहले, ना लक्ष्मण रहले, ना भरत रहले, ना शत्रुघ्न रहले, सारा दवाई सुई करा के हार गए
रहले लइके ना होत रहे। लेकिन जब श्रवण के माई शराप देले नु कि जे तरह हम एगो बेटा के वियोग में तरफ के मरतानी, एगो दिन आई कि तू अपना बेटा के वियोग में तरफ के मर जइबो। राजा दशरथ के तो शराप मिलल लेकिन खुशी हो गइले। कहले कि चलो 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 हमरा तो बेटा बाना आकाश से देहू आंधा आंधी के कहला से हमरा बेटा हो जाओ। ई बात के खुशी हाली लेके मन में अइले। श्रवण कुमार के माई शराप दे के अपन प्राण त्याग देली। वही जे उनकर बाबूजी प्राण त्याग दिहले। अब बच गल कमंडल के पानी। राजा दशरथ कमंडल के पानी लेके गइले कहां? अपना गुरुजी के लगे। सबके पहले कहीं को गुरु महाराज होत रहे हम। आजो कोई कोई गुरु बनावेला, ऐसा मत नहीं बनावेला। तो गुरुजी के लगे गइले। जाके कहले कि महाराज हमरा साथ में ऐसा ऐसा घटना भइल बरे रसना बैठ हस्ते बैठ भटिया लइका ला चुई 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 का सा भटिया रहा है 82 में मजाक ना मानस में प्रदुमन प्रदेशी चानस ना देश की न होके यहां लौंडई नहीं करे कि हैंगा नहीं करे हम मानस से गावत हैं जननी की ना। अब भइल का कमंडलों के पानी ले जाके गुरु से कहले कि ये गुरुजी हमरा साथे ऐसा घटना भइल बा। तो गुरुजी कहले कि घटना भइल बा ठीक बा, लेकिन उ घटना जोन तू कोइले बाड़ो तारा तो ब्रह्म होते लागतो ब्रह्म होते तो ऐसे उगरीन हम कैसे हो कैसे तो उपाय बा के तरे ऐसे उगरीन होके के एक उपाय बा। सारा ब्राह्मण लोग के न्योता दो आ न्योता दे के बोलावो आ एक के साथे पात लगावो आ सभे के खियावो सभे के पियावो आ इहे पनिया चला दी पिए खातिर। तो जे तहर पनिया पीही पानी जोन बा तहर पाप के पानी बा। जे पनिया पीही त तू पाप से उगरीन हो जेबो। सारा ब्राह्मण के न्योता दे के राजा दशरथ बोलौले पात लगा देले आ उहे पनिया पिए खातिर चला देले। तो कतना बाब हम लोग तनी ललचिया हो नु देखि लो के पूरी उड़ी अभी आवते बताले हाथ मुंह धो के 2 कुला पानी मार के टाइट रहिल। तो वही में से आधा ब्राह्मण उ पनिया के गट गट पी ले। आधा ब्राह्मण लोग पीलस तले आकाशवाणी भले रे उस पानी के अंदर ब्रह्म हत्या छिपा हुआ राजा इ त पाप के पानी पिया देलो हो हमने के तो पाप वाला पानी पियोले बा। अब जवन तारा से मांगम तो तारा देवे के पड़ी कैसे कि पाप के पानी पियोले बा। राजा दशरथ कहले कि दे हम जेकरा जवन मन करे तवन मांग सकेला। वही बेरी नियम बनल। आजो हमनी का एकरसा के दिन कटहवा के बोलाइले उहे जे पनिया पीलस वही बेर से उ कटहवा हो गइल। आ जे पनिया ना पीलस आजो ओरिजिनल ब्राह्मण के गिनती में आवेला। अब कटावा के हमनी के करसा के दिन बोलाइले सनु आ घर के भीतर ना घर से कुछ दूर ले जाके बाहर खियाइले स आ घिउ पियाइले स काहे उहे पनिया के बदला हमनी के घिउ पियाइले जा आ उहे कटावा लोग कहले कि ये मलिकार हमरा और पाप पियले बानी आ ए पाप के पियाई में रुआ से जोन जोन मांगम तोन तो रुआ देवे के पड़ी। त जेकरा जोन साकार रहेला कोई गौ दान करेला, कोई वस्त्र दान करेला, कोई आभूषण दान करेला, कोई रुपया पैसा दान करेला, जेकरा जोन साकार रहेला करेला। तो उहे राजा दशरथ जी श्रवण कुमार के माई बाबू के श्राद्ध संस्कार कार्यक्रम कैलन। प्रसंग के हम यही जा खड़ी पाई लगावत तनी खाली प्रेम से बोली सियापति रामचंद्र की जय। प्रसंग कहानी कब के जब राजा दशरथ जी से आज्ञा लेके राम लक्ष्मण सीता वनवास की यात्रा में निकलल। सुमंत्र जी सारथी रहले। सुमंत्र जी से राजा दशरथ जी कहले कि सुमंत्र राम लक्ष्मण सीता के वनवास लेके जाता रहो, लेकिन 14 बरस ना कुछ दिन में लोग के वन से घुमा के लेके फिर चली रही। अगर राम ना आवस तो लक्ष्मण के जरूर ले लक्ष्मण ना आवस तो सीता के ले ये तीनों आदमी में से अगर केहू ना आई तो शायद राजा दशरथ फिर जीवित ना रह जाए। सुमंत्र जी खाली रथ लेके जब आ गए राम लक्ष्मण सीता केहू होने से लौट के ना आए तब
राजा दशरथ जी मायूस हो गईले। कहले कि केहू ना आई। हाँ तो ना राम राम कही राम कही राम राम कही राम 6 बार राम कह के राजा दशरथ जी के प्राण निकलल बा। लेकिन प्राण निकले से पहले अपना तीनों रानी लोग के बैठा के आ इहे श्रवण कुमार वाला खिस्सा सुनावत रहा कि हे रानी, जब हम युवा अवस्था में रहनी, जंगल में शिकार खेलत रहनी, एगो श्रवण नामक लड़का के हमरा से हत्या हो गई। फिर आगे के जैसे जैसे कहानी प्रदुमन जी गईले हैं, कहानी कोनो गलत ना गौला, लेकिन राजा दशरथ जी के मृत्यु हो गई। अब एक बाद खबर पहुंचल बा कहाँ भरत आ शत्रुघ्न ममहर में अपना ननिहाल में रहे लोग। वो लोग के पास खबर भेजावल जाता कि जाके कह दी कि अयोध्या में जरूरी काम से दशरथ जी तरह के बुलौले हैं। ई मत कहियो कि दशरथ जी के मृत्यु हो गई बा, कहियो कि अयोध्या में जरूरी काम से बुलावल गई। अब जान जाए कि इन्हें दूत जाता भरत शत्रुघ्न के बुलावे खातिर। अतले सुतला के राती में भरत जी सपना देखता रे। शिवजी राय जी के ओर से पुरस्कार बा, भगवान बना के रखो सरवा के हमेशा चमकत रहे। अब जाने कि भरत जी सपना देखले बारे बिहान भइला अपना छोट भाई शत्रुघ्न से सुनावत रे। कहत का बा देखिले रे आँखी कि अरे मोरा भाई, अरे वो मोरा भाई, अरे सपने में आशा गुन जाना लालू मोरा भाई, अरे मोरा भाई सपने में सागुन जाना। भरत जी सपना पर राते के बीतल सुना रहल बारे तो सही दूत आइल बा, कहता कि चले के अरे वह दोनों भाई के अयोध्या में बुलाहट बा। पूछल सो के का कोनो घटना भइल बा, सपना से तो जीव डराइले बा। दूत बतावत नहीं के कहता ना ना कोनो बात नहीं के बुलाहट बारो। जस ही निकलल बा लोग घर से आगे बढ़ता लोग, सियार रास्ता काटता, माथ पर कागा बोलता, अरे सियार बबुआ हो, सियार बबुआ हो, सियार आ देखो रहिया के काटता, अरे सियार बबुआ देखो रहिया के काटता। अरे तक्का घाया भागा और सब करत बा, अरे का घाया भागा यो सगुन करत बा, अरे त बेरी बेरी लौकता बिलार बबुआ देखो रहिया के काटता, अरे सियार बबुआ देखो रहिया के काटता। अब जान जाए कि जैसे ही घरे पहुंचल वालो तले आरती के थाली सजा के कई भरत शत्रुघ्न के मतारी आरती के थाली सजा के कहली कि अरे बबुआ हमारे बबुआ आवो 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 तोहरे तो इंतजार रहल है। आ चारों तरफ जानिए कि जे भरत से इतना सुंदर हंसत खेलत बोलत रहे वो सब लोग मुंह फेर लेता, कहता कि ये करे माई
राम लक्ष्मण सीता के वनवास भेज के अब फुलवारी जैसा अयोध्या के शमशान बना दे। भरत से केहू बोलत नहीं के, बड़ा दुख भइल। माई से पूछले कि माई आरती रहे दो, बात बताओ का भइल हम कि जे पहले हमारा से इतना निमन बोले आज सब लोग मुंह फेर लेता। के कोई कहली कि बबुआ तारा रास्ता के काट साफ कर देले। काट कहले जे भरत के काट हमारा रास्ता में काट रोले कहाँ रोलो जे तू साफ कर दे। तारे बबुआ तू नहीं खा जानो, तहरा खातिर हम 14 बरस के राजगद्दी मंगले बानी, तहरा खातिर राज सिंहासन के पद मांग ले बानी राजा दशरथ जी से। आ तहार बड़ भाई जे मालिक बने वाला राम के 14 बरस खातिर वनवास भेज देले बानी। लेकिन जहाँ लग जाए समझी कुछ ना कुछ लेकिन किंतु परंतु लेकिन ना किंतु परंतु जहाँ लगे समझे कि जरूर कुछ दाल में कलाबा। लेकिन यही बीच में वो घटना हो गई बा कि तहार पिताजी श्री दशरथ जी धरती पर अब ना रह। अब जान जाए कि छाती में मुक्का मार के भरत जी गिर गई बारे। कहले कि माई इते का कइले रे माई, ऐसन काहे कइले रे काहे? अरे मुंह में परो कीड़ावा घर से अरे निकाल देलू हीरावा, माई रे ई का कइलू? समाई रे मुँह में परो की रवा घर से, मुँह में परो की रवा, मुँह में परो की रवा, मुँह में परो की रवा घर से कर ले लू हीरावा, माई रे ई का कइलू? कहानी के हम इजे रहे देता नहीं। एगो लयदारी हो जाओ, एगो